ई बताई बबुआ जी जी कि बाबूजी के नामवा का पड़ेला। जी पिताजी के नाम तो विजय शंकर पड़ी। अच्छा, बाबूजी को भाई हैं? दू भाई। अच्छा दू भाई। ठीक है। का कुल काम धाम बा बाबूजी के, का करीला वहाँ के? बाबूजी तो खेतिए करतनी है जी। ठीक है। अजी अपन खेत कतना पड़ेला? खेत 3 बीघा से ज्यादा बा, तनी मनी। अच्छा, अपन ममहर छपरा पड़ेला ना? जी रसूलपुर गांव छपरा में पड़ी। अच्छा ए भैया लइकवा के बोलावो, देखल जा कता नहीं करे से बात करबो। हाँ, रुको रुको तनी बबुआ जी के बुलावल जाई, हमनों के देख लेती जा। बबुआ जी? कौन बबुआ जी? अरे ऊ हे जोन फटौआ दिह रहल फोटोवा तो हमारे न रहला जी। राउर फोटो भेज रहा। जी जी हमारे फोटो रहला। हे महाराज बताइए, फोटो में रहुआ कितना सुंदर लगा तनी, आई यहाँ सामने से देखला पसा अद्भुत लगा तनी। बताओ जी, दाढ़ी मुझकुल पाके गुल आवाना। ए भैया चलो मरते चलल जा, हई अदपुर लइका से बियाह होई, कतना सुंदर हमनी के लइकी बिया। चलो। बताओ, हमनी के लड़की हेतना सुंदर हेमा मालिनी लेखा आ हई देखो अद्भुत दाढ़ी मोछ पाकल नसरुद्दीन शाह लेखा लागता। एकर से केहू बियाह करी? दीपको सिंहवा के अगुवाई करावे ना आवेला, बतावा हेकरा से केहू बियाह करी? देखे में बूढ़ लागता, एकदम ना होई बियाह एकर। जान ली बबुआ जी कि राउर नौकरी के खबर मिलते हमनी के पूरा परिवार के मन खुश हो गइल बाटे। समझ गया। अरे महाराज, हम तो पेपर में राउर नाम देखबी तो अपन गाँव में 10 किलो से ऊपर तो मिठाई बंटवा देले बनी। अरे बहुत बढ़िया बहुत बढ़िया। अच्छा बबुआ जी, राउर पोस्टिंगवा कहाँ बा? हमार पोस्टिंग बनारस में बा। बनारस में कहाँ बा? बनारस में जब जौनपुर रोड पे आगे बढ़ो खत्म। तो 25 किलोमीटर पे एगो चोलापुर गांव पड़ेला, अच्छा। वही गांव में हमार पोस्टिंग है। अच्छा बबुआ जी, अपन पगार वगार कितना बन जाता? पगार ठीक बा, जैसे कि अभी मान ली कि ट्रेनिंग पीरियड में बानी अच्छा तो 65-66 हजार सब काट पीट के। आ कुछ परिवारों तो बनते हुई। अरे ना ना, अरे कहना क्या चाहते हो? सरकार इतना बढ़िया खुदे पेमेंट दे रहल बिया ठीक है। कि उ परिवार के चक्कर में हमारा लाग ही के नहीं खे, आ ना हम आगे लागब। अच्छा जितना बा हमारा उतना बहुत बाटे। देखी तो कतना नेक विचार बा यहाँ के। हमारा तो पहले नजर में परख हो गई रहे। अरे लड़का एकदम हीरा बानी, हीरा। समझ गया। भैया बात के आगे बढ़ावो। ए महाराज, राउर ये घर परिवार एकदम कुबेर के भंडार बा। और लड़की तरुआ देखल ही बनी कि लड़की कितना सभ्य, सुशील, संस्कारी और सुंदर बिया। ठीक है। ई समझी कि लड़की एकदम साक्षात लक्ष्मी के रूप बिया। और परिवार में अगर वो आ जाई, ई जान ली कि हमनी के एकदम भाग्य खुल जाई और खिलखिला जाई। माफ करम रुआ सब हमके, हम रुआ सबके घरे बियाह नहीं कर सकत, काहे कि रुआ सब हमसे बियाह ना हमारा नौकरी से बियाह करे बनी। अगर रुआ सबके हमसे बियाह करे के रही तो रुआ सब 1 साल पहले भी आई रहनी, और रुआ सब ई कही के चल गई कि हम अधबुड़ बानी, और रुआ सबके लड़की और हमार जोड़ी लागिए नहीं खे सकत। रुआ सबसे हाथ जोड़ के हम विनती करत हुए एगो बात कहम कि रुआ सबके घरे हम बियाह नहीं कर सकत। माफ करम सबे, हमरा वही के घरे बियाह करे के बा जे हमसे बियाह कल चाहे, हमरा नौकरी से ना। और हमरा मुंह पर वह सब कहनी कि वो सब हमरा से बियाह नहीं कर सकत, काहे कि हमारा दाढ़ी पाकल बा, हम अधबुड़ बानी, हम रोज लड़की के लायक नहीं की। तो माफ करम सबे, हम रोज सबके घरे एह जन्म में तो बियाह नहीं कर सकत। वह सब बैठी, आदर सम्मान भाव बटे, खाना बनता खाना ना खाई सबे और खा के चाहे सब। जेकरा भी बियाह करे के होके वो लड़का देख के बियाह करे, ना कि नौकरी, ओकर धन दौलत, खेत या संपत्ति। संपत्ति आज बा
कल रही कि ना रही ओकर कोनो गारंटी नहीं है। लेकिन लइका लायक बा तो सब ठीक बा, लेकिन लइका ही नालायक बा तो सब बेकार बा। तरह सब ब्याह करी तो लइका देख के धन संपत्ति ना